तदिनिर्मानो क्वचिदपि नायत्नं च कृतः वाग्जलजाघस्तो झिटितिः कुरुहार्य मयि विभो प्रभो दुर्गा शृणु तव शरणागतां सोदिगत्वः कृपाले दुःखात् कवि भवदन्य प्रकथय सुहसं देतिः शरविरलः सात्कजनः रत्नकस्तारभादिनवः संयतिः वादोन्यमानस्य विविध जनपालो भवशिवः दयालु दीनाताभ्य जल्दीवारगमयसि अध्यस्तो याचे नीति नियमतोश्चिच्चनः धनः सदा युवा भुवा बद्लगतिदयोस्तेति वीरः अजापूर्वो विप्रो मिलपत्रो येति पतितो महामूर्खो दुष्टो विजित निहतपामानिर्मनः असत्यानासक्तो यनोति वस्त्रमनः प्रभावात्मना परं दर्शयि चोद्याधिगतः दयादीक्षं दिनेम्बरो कुरु विश्वलम्बियः न चान्यस्ता परमेश्वर परम शिवा मा पालय विभो महोश्रिय प्राप्स्यो सरलदुष्टाभिर्हितः कृपानुनैत्र कमलदल निर्भयखच्चातः ओम श्री भैरवाय नमो नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः।